आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हूँ सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा, आज हमर गांव ती बिहन हे ले बदली छा हवे, अउ का बोलथे, पहाड़ म गुंगुर बरसत हवे। चारों मुड़ा बदली दिखत हे। तुँहर डहर अभी कइसना मौसम हे? अइस लगत हे अभी पानी गिरही, गुंगुर ला धोए बर अइस लगत हे। अउ अभी के देख सकत हा, कितका सुग्घर दिखत हे। रुख राई मन हरिया गे हवे। त वैसे जेन म पत्ता नहीं दिखत होही, तेन मन छलिहा बोलथे हमर डहर। ओहा जब तक ढंग से पानी नहीं गिरही, तब तक नहीं उल्होय। तुँहर डहर ए पेड़ पाए जाथे कि नहीं, सलिहा बोलथे तेन। अउ हमर डहर रात के अइसे अरोती चुहऊ पानी गिरिस हे। आप मन के गांव डहर अरोती चुहऊ पानी गिरिस हे कि नहीं गिरिस हे? संगवारी हो, ए जहा ददा दीदी मन देखत हें कि मतलब बोए के लइक हे कि नहीं, जोंढरी जामे हे, लेकिन आधा थोर जामे हे, तब देख लेही तेन हिसाब से फेर बोए ला पड़ जही। तुँहर डहर अभी इसने करे हे कि नहीं, काबर कि पानी नहीं गिरत रहिस हे, त आधा कोह बाद म जामही, त देखत हें। अब बोही त फेर जोते ला पड़ही, नहीं तो खेत म फांद नांगर। त एदे फेर बोअत हे संगवारी हो, मतलब पातर जामे हे करके, अउ नी जामे हे करके घर के मन बोलिन हे त दुबारा बूता होगे। फेर आज एमन नांगर फांदे ल पड़ही बारी म। देख सकत ह संगवारी हो, मोर भांचा मन दे नांगर जोतत हवे। इसे भले सीख गे हवे। वो नवरिया बइला मन ला थोड़ा दिक्कत जही जोतई। हाँ, थोड़ा अभी मतलब जल्दी जल्दी म का बोलथे, गोड़ ला परोए के डर हवे। फेर ठेल्ला जाथे त बन जाथे, खेत म दिक्कत जही। फेर धीरे धीरे सीख जही बढ़िया ले। आप मन के भांचा मन इसने जोतथे के नहीं? इमन ए साल सातवीं पढ़ही, त लगभग अभी 7, 6, 13 साल होत होही। आप मन कितका बड़ रहत नांगर जोते ला सीखे हा? अभी मैं हा पानी पेशाब गे रहें त धरा रहें जोता करके, अब मैं हा जोत फेर। अब एदे घर ले छोटे भांचा मन मोर बर पानी ला हें पिए बर। इमन ए साल तीसरी पढ़ही। अभी इमन ला नी सिखोहन, काबर कि एकदम छोटे हवें, फेर धीरे धीरे करके सीख जहीं देख देख के। पानी पी लेंव तहाँ फेर मैं ह जोत हूँ। देख सकत ह संगवारी हो, हमर बारी म लगे हवे छीता के रुख, तेन म एदे छोटे-छोटे फर लगे ला चालू हो गे हवे। तुँहर डहर के छीता के रुख म फर लगे ला चालू होए हे कि नहीं, कितका सुग्घर दिखत हवे। देख सकत हा, हमर बारी म एतके कन छीता पेड़ हवे, अउ रहिस हे ए साइड, त एदे बीच-बीच के हर मतलब मर गे हवे, अउ ओ दे खम्हार पेड़ जहाँ हवे। इस मतलब सीजन म खाए बर भरपूर हो जाथे। आप मन के घर के बारी के म छीता पेड़ लगा हे कि नहीं? अउ ये छोटे-छोटे पौधा मन के नाम बता रहे हूँ, त आप मन नहीं बताया, आप मन ला मालूम है कि नहीं कि जानबूझ के नहीं बताया। त जेन मन ला मालूम नहीं होही, तेन मन ला बता देत हूँ। एहा रहे हल्दी, मतलब हरदी के पेड़, मतलब पौधा। आप मन के गांव साइड इसने अपन-अपन बारी म लगा रथे कि नहीं? हमर गांव के लगभग कोखरो कोखरो सबेच घर होही, कोखरो कोखरो घर नहीं होही हरदी लगावल बारी म। त आप मन जानत रहा कि नहीं कि हरदी के पेड़ आय करके, ये पौधा करके, कि जानबूझ के नहीं बतात रहा? कमेंट म जरूर बताए करा। संगवारी हो, हमर बारी बोआ गे, नांगर ला ढील डाले हों, तहाँ फिर मैं हा भात खा डाले हों। हवे दे दहरोली रोटी हमा घर बनत हे, दीदी बनावत हे। पहली दूध ला ला के ओमा आमा खोइला डाल के ओला दही बनाइन। त हाँ, फिर ओखर बाद नवा धान के चाउर ला पीस के जांता म ओला फिलोइस हे रात भर, त फिर अभी बनावत हे। एमा अभी मतलब चाशनी सिरामनी डला हवे, गुड़ ला डाल के ओमा अलग करहिया म ओला चाशनी सिरा बनात हे। फिर एह सब ह बन जही, तब फिर एला डालही। जेन जेन ला खाना हे, आ जावा। अउ ये जगह देख सकत ह, कथरी खिलई चलत हे। जेन जेन मन ला खिलवाना होही, बतइहा, कमेंट करिहा, मैं नंबर दे देहूँ। एक कथरी के 500 रुपया, अउ धागा सूजी तुहरेच रही। तुहर ते इसने सिलथे कि नहीं? संगवारी हो, देख सकत हा, हवा चलत हे, त छीता के रुख ह किसना होवत हे, अउ ये देख सकत हा, किसना बदली करे हे हमर गांव डहर। बिहान ह तो अइसे लगे पानी गिरे ही, अइसे लगे, लेकिन नहीं गिरी, पता नहीं अभी गिरही कि नहीं गिरही।